ओम शांति। नया जन्म देने वाले, पालना करने वाले, टीचर बन के पढ़ाने वाले और सतगुरु बनकर वरदानों से झोली भरने वाले शिव भगवान के लाडले मीठे भाग्यशाली बच्चों का, जो अपना घर परिवार छोड़ के आए हैं, बाबा की बातें सुनने के लिए समय निकाला। भोला भगवान इतनी सी बात पे राजी होके अखुट खजाने बच्चों के लिए खोलते हैं। बच्चों का सारा बोझ और बंधन अपने ऊपर लेने के लिए तैयार है। और नई दुनिया बना के उसके राजा बनाने के लिए पढ़ा रहे हैं। हमारा कितना ऊंचा भाग है, ये समझ लेना चाहिए। कोई साहूकार के घर में जन्म हो, उसकी पालना किसी होगी? जिसने कहवैं गोल्डन स्पून इन माउथ, एक पैदा होते ही सोने की चम्मच उनके मुख में हो। और उनकी पढ़ाई किसी होगी? आप जैसी, हमारे अपने जैसी पढ़ाई किसी की नहीं हो सकती। देवताओं को भी पढ़ाने वाले देवता ही होंगे, और हमें पढ़ाने वाला कौन है? खुद भगवान, जो एक है। लोगां ने माथा पटक लिया, धक्के खा लिए, एक ने भी नहीं मिला। ढूंढा बहुत, लेकिन एक भी नहीं ढूंढ पाया उसको। और भगवान न्यू कहे, मैंने तुमको ढूंढ लिया, किसे कोने में भी थे। तो सबसे प्यारे हो जब ढूंढ लिया, और कितने में तो कितने ढूंढ लिए। 900 करोड़ के लगभग आत्माएं हैं इस धरती पे, और सारे ढूंढने 9 लाख। तो कितना बड़ा हमने मानना चाहिए कि म्हारा नंबर भी है। कोटों में कोई हो आप जो चुने हो भगवान ने। या चीज दिन में दो बार भी याद आ जा, टोटा याद रहेगा फिर? कोई दुख याद रहेगा इस दुनिया का? भगवान जब न्यू कहे कि इब सिर्फ मेरे काम लागो, मन्ने याद करो, और मैं जिस काम आया हूँ उस काम में थम भी लाग जाओ। और असल में तो न्यू कहे, मैं थारा ही काम लाग रहा हूँ, काम तो थारा ही है। क्यों, नई दुनिया किसी बनेगी? स्वर्ग बनेगी। जबकि बढ़िया तो बढ़िया न्यू माने, कोई मर जाए जब वो स्वर्ग में गया। हूँ तो कह दिया, भाई मर के जाऊँ, मरया है वो स्वर्ग में जा। लेकिन न्यू नहीं, ऊए मर गया खाट में पड़ के, भांग के बाड़े, अड़े बाजले बाजले वार होगी, धंधा कर दे कर दे, अर जो बाळक पाळे थे, उन्हें की गाळ खा के, उन्हें की लात खा के मर गया, वो स्वर्ग में कोन जा। एक बाप दूसरा ना कोई, इस पर टिक के पुराणी दुनिया तै मर गया। क्यों, बदली जब करी जाएगी। हम किसके साथ होवां? भगवान नै बता दिया, पुराणी दुनिया तो इब राखण जोगी कोन रह रही। किसे नै पूछ लो आप, जै यूं बतलाओ, अब दुनिया तो बहुत माड़ी होगी, किसे किसे कांड होण लाग गए, नए नए कांड बेरा है। पहले जिन छोरयां खातर थाळी बजावैं थे ना, अक पैदा हो गया, इब आज 26 होगी। परसों एक बाप नै एकलौता छोरा था, वो मारणा पड़्या। अर बहू भी बच गई, वा गोली तो उसके भी मारी थी। इब या आगी अति, जिन खातर सोण मनावैं थे, देवता मनावैं थे, क्यूकरे म्हारा हो जा, बाणा का पाळी हो जा, फलाण हो जा, धकड़ हो जा, बुढ़ापे की लाठी हो जा, वे मारणे पड़ रहे हैं। अर वे उसनै मारण में तैयार हैं। बताया था ना, 60-60 के आसपास हो जा और बीमार कोई हो जा तो उसका बीमा करवा दे। माँ हो, बाप हो, अर बतला के बीमा आळ्यां तै भी, पुलिस आळे वेरिफिकेशन तै भी बतला के कि उसमें न्यू है, रोड एक्सीडेंट हो जाए तो जितने का करवाया है, 20 लाख का कराया, 50 लाख का कराया, वो पीसे मिल जाए। साल 6 महीने तो उनकी किस्त भर दी अर फेर वो रगड़वा दिया अर दिखा दिया, यो एक्सीडेंट में मर गया। तो फिर बूढ़्यां का इस बळ फायदा ठावैं, कहूँ तो ये काम के रहे ना, जितने इन्हें 3000 पेंशन मिले है, उसतै घणे की दवाई आण लाग गी अब तो। तो यू राह काढ लिया। ये तो मरी काम के हैं। तो या सावधानी रखियो, कोई बीमा ना करवा लियो अपना। किसे कागज कुगज पर कोई दस्तखत करवाओ ना औलाद भी, अपना जो भरोसे का रह रहा हो ना, उस पर पढ़वा ले। नहीं तो कै तो भी मरण की जगह करवाओगे, कै आपकी प्रॉपर्टी तरवाण की जगह, तीसरी जगह कोई जरूरत कोनी आपकी। तो इब या अवस्था आ रही है। ममता नै अपणे मोह नै एक ओड़ नै टेकण का टाइम आ गया। अर जिसका कोई ना, उसनै मुश्किल हो जाए। भगवान न्यू कह, मैं रहा, सारे रिश्ते मैं एकला ही निभा दूंगा। अर गाया भी है, पहले भी बण्या था, जब गाया है, त्वमेव माता च पिता, अक माँ भी तू है, बाप भी तू है, त्वमेव बंधु च सखा तू है, भाई भी तू है। म्हारा एक मिसाल सी बताया करें, म्हारे गांव में एक ये बाबे थे, एक तो इनका डूब्या काम हो गया, पहला बहुत साहूकार डेरा था, सारा गांव उस पर पीसे बरत्या करता, घण कराए, कोई बचा होगा। तो एक आदमी गया, बाबा, छोरी का ब्याह आ गया, पीसे दे। ल्या, कितने पीसे लागेंगे भाई? ल्या, लाग जा भी सस्ता बात है जी। अक लाग ए जांगे 5-4 हजार तो। जब 1000 लाख के बराबर थे ये बालक। बोल्या तो ठीक, तू फिर दो ढाई ले ले, किमे भाती भी ल्यावेंगे। किमे वो पहले हम भी भाईचारा के डाल्या करदे पीसे। भाई उसका वो चढ़ा दिए, उसका वाणा हो जब वो दूणे करके दे दे, न्योंदा निंधार होया करदा वो। बोल्या किमे न्योंदा निंधारे भी होंगे, किमे भाती भी ल्यावेंगे। बोल्या बाबा बस तू है भाती और तू है साहूकार, बस और कोनी। तो वही बात सै, भगवान न्यू कहे, सारी चीज मैं साथ दूंगा। बाबू तो कहवै हैं परमपिता परमात्मा। तो मन्नै पिता आले काम तो करने ही करने, टीचर भी, माँ भी, भाई भी, सखा भी, सारे नेग मैं साथ दूंगा। अर मेरे तै बढ़िया कोई निभा भी नहीं सकता। है निभा सके है? नहीं निभा सकता। हाँ, किसे में मोह हो तो मेरे गैल मिला लो, यू बढ़िया कि मैं बढ़िया। तो इतना ऊंचा भाग है जिसकी पालना खुद भगवान करे, इससे बढ़िया के हो सके? ना तो इब घणखरयां के 90% के बालक बिगड़ गए, बिगड़ गए ने। किसे के रह रहे हैं कहे में, तो थम कहो वा मान के चालदे हो। मेरी उम्र में ऐसा था कि जो बड्डे ने कह दी, पूरा कुणबा ही मान्या करदा उसकी। चाहे किसे का बालक का रिश्ता भी ले लेंदे ना, ले भाई बड्डे ने कह दिया तो ये तो हो ही गया। ये बाबू रिश्ता ले ले, छोरा लव मैरिज करी बैठा रह किते। तसल्ली ए कोनी। के इज्जत है, के पोजीशन है। तो इस पोजीशन में भगवान पालना करे है, तो भगवान पालना करके किसे बना दे है? कई न्यू कह दे हैं, भाई माँ बाप के करे खोट, अड़ोस पड़ोस वातावरण इसा हो गया, उड़े बिगड़ जाए। क्योंकि यू भी दिक्कत है भाई, किसने दोषी ठहरावां? अगर बालक बिगड़ गए तो खोट किसका है? पहला तो माँ बाप का ही मान्या जाया करदे, उलाहना उसे के धोरे जांदा, अक तेरा बालक ने न्यू कर दिया। ये वो आप ठा दे है, के करें, मन्ने मुश्किल हो रही, मैं के करूं, मेरे कहे में कोनी। तो किसका खोट होया? दूसरा दोष जा सके है भाई, जिस स्कूल में पढ़े था, उड़े ठीक कोनी सिखाया गया। दो ए जगह हैं, कई घरां माँ बाप हैं, वो सिखाओ, बिगड़े नहीं, उलाहना नहीं लावे। कई टीचर है, अच्छा टीचर मिल जाए तो। लेकिन ये टीचर ए पिटण लाग गए, उन्हें तो मुश्किल हो रही है भाई, अपने पीसे पाधरे करने हमने। किसे का धमका दे तो उनके घर के मुकदमा करी पाओ। टीचर के बस की भी बात नहीं। और वो देखा जा तो स्कूल के, कॉलेज में जाओ है, पढ़े लिखे घणे बिगड़े। आज ये बाजे बूझे हैं, कोई अनपढ़ बाजे है? सारे पढ़े लिखे। इसका मतलब पढ़ाई भी कोनी संभार सकती, ना माँ बाप संभार सकते, पालना के करेगी? और दूसरी तरफ यो देखो, भगवान बाप बन के आया, कब है? और टीचर बन के पढ़ावे। ब्रह्मा कुमारी के, ब्रह्मा कुमार कुमारी कई एक बिगड़े हैं। कोई बिगड़्या देख्या है? के होया? 1000 में तो कोई एक आध, वो भी ठीक ना चल्या तो उसमें भी घर घर का खोट पाओगा। क्यों घणखरे आने ना दें ना, ओम शांति में नहीं जाना, खागा जणू ही ओम शांति। रे कम तै कम न्यू तो देख ले, यो हजारों लाखों हैं, ये कोनी बिगड़ रहे। कोई ब्रह्मा कुमारी बिगड़ी दिखे है? और हजारों हैं, लाखों की संख्या में। तो यू दिखणा चाहिए, जब ये ठीक चाल रहे हैं, इनमें क्यों ना रल रहा? बूढ़े बूढ़े भी ना मरदे, जबकि घरां पूछ नहीं, पूछ के चटनी लानी है। लक्ष्मी बामण की डाल के इंदर साहब। अर कोई डगर भी जा, जै न्यू कह दे, भाई, तू अपनी घरआली ने भी लाइए, गैल लिया कर, जूत ना बाजेगा थारा, कट्ठे पढ़ लोगे तो। आवे ही कोनी गैल, आवे है घरआली। फिर के आदमी रह गया उसका, के मर्द माणसपणा रह गया उसका? उए खामखा बेशक चौड़े पां करदा चाली जाओ, ना तो उसकी जात की रहेगी। इतनी भूंडी तो जिसकी मर जा रांडे की भी कोनी बेइज्जती। तो या देख के तुलना करनी चाहिए। शुरू शुरू में तो न्यू भी लाग, मिलावां किस तै, कदे बिगड़ जा, कदे हाथ तै लिकड़ जा। इब तो देखण ने मिलाण ने हैं हजारों की संख्या में जमात। आप देख सको हो, सारे फोन में देख लो, वो देख लो, ब्रह्मा कुमारी के फंक्शन जितने हैं, और किसे गुरु गुसाई कूण में ला दिए। किमे तो उनकी करनी तो वह जेल में गए, और किमे बाबा ने जो ज्ञान सुनाया है, उसके लोवे ना लगता उनका ज्ञान, सारा झूठा कर दिया, कर दिया ने। क्यों ने के बताया था, अक थाम कुत्ते बिल्ली गधे घोड़े बनोगे, हैं? गधे की औलाद कहे, हम तो कुत्ते की औलाद कहे। जब वे बने तो कुत्ते कुत्ते ही गधा मंगे। भगवान ने के कही, या झूठ, आदमी आदमी बनेगा। जन्म बता दिए साहब। एक दिन न्यारी बात हुई कि नहीं?